सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज लोकसभा में पेश कैल जा सका है वन नेशन वन इलेक्शन विधेयक। पंडित नेहरू के लिखल सभे पत्र प्रधानमंत्री संग्रहालय में लौटावे लेल सोनिया गांधी से कैल गेल है अपील। राज्यसभा में संविधान पर चल रहल है बहस। फिलिस्तीन लिखल बैग लटका के सदन पहुंचलन प्रियंका गांधी। बीपीएससी नौमा दसमा के शिक्षक बहाली लेल परिणाम कैलक जारी। संभल में मंदिर के साथे एगो कुइयां भी भेटायल है, जेकर उड़ाही कैल जा रहल है। विश्व मगही परिषद नई दिल्ली अपन 201वां ऑनलाइन कार्यक्रम में मगही साहित्य में लघु कथा आउ कविता विषय पर परिचर्चा आयोजित कैलक। इंदौर में जनवरी से भीख देवे वालन पर एफआईआर दर्ज कैल जा सका है। पटना के बापू सेंटर पर बीपीएससी के परीक्षा रद्द कर देवल गेल। साथे साथे जौन उपद्रवी सभे के पहचान होल, उ सभे अब कोई तरह के परीक्षा न दे सकतन। श्रीलंका के राष्ट्रपति अनुर कुमार दिशनायक भारत के 3 दिन के यात्रा पर भारत अयलन। म्यांमार के यंगून में मगध विश्वविद्यालय बोध गया से फर्जी डिग्री बांचे के जांच शुरू कर देवल गेल। तनाव के बीच मनावल गेल भारत बांग्लादेश सीमा पर विजय दिवस। हमास इजराइल युद्ध में अबले 45,000 से बेसी आदमी के जान गेल। बोध गया में सूत पाठ करके विश्व शांति लेल कैल गेल है कामना। मंजूश्री पाठ के साथे 17वां कर्मप्पा शुरू कैलन बोध गया में आराधना। आईएमए हॉल में गीता जयंती के आयोजन कैल गेल। गया जी में पितृ पक्ष जे लघु रूप में होवे है, ओकर शुरुआत हो गेलक है। एकरा मिनी पितृपक्ष के नाम से भी जानल जा है। आओ, अब कुछ खेल के समाचार। तीसरका टेस्ट में भारत ऑस्ट्रेलिया के सामने एकदम से घुटना टेक देलक। 4 विकेट पर बनौलक 51 रन, जबकि ऑस्ट्रेलिया पहिलका पारी में बनैलक हल 445 रन। न्यूजीलैंड इंग्लैंड के देलक 658 रन के विशाल स्कोर। टी20 में बांग्लादेश वेस्ट इंडीज के 7 रन से हरा दिलक। गया जिला फुटबॉल लीग के जूनियर डिवीजन के चैंपियन बनल संगम फुटबॉल। वो नाइट क्लब के 2-0 से हरा दिलक। चल चलित, एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।